कहूँ थने, कीकण कोई पड़ी। अरे मैं जावती बाजार, जो इन्होंने कियो के लो रुको थोड़ा मैं ही हालूं, जो को सीख वी, सीख वी तो मैं कियो लो 5 मिनट ढबो, जो के थू तो वेमेली है न हाले तो कोनी ने, मारे मोड़ो वे न दुकान खोलनी ने, जो को हाथों हाथ वीर वेगा। वटे रस्ता में गया ने रस्ता में हालता गया, हालता गया, पसे आयो एक मोड़। एक मोड़ ज्यूं आयो, एक गाड़ी वालो आंधो वे ज्यूं, कोई ठा कनी धुन में जावतो, आंधो वे ज्यूं, ओ रॉन्ग साइड में आई गो। रॉन्ग साइड में आया तो ए पसे अटने गाड़ी मोड़ी, अटने गाड़ी मोड़ी, वनु तो वसिया, ने वो कटकटू ही डिकाड़ियो, वो आई गो ढोंडो। ढोंडो आयो आगे, के ज्यूं ही वो ही आगे गयो पो, बाकी अनोर गाड़ी रो बैलेंस वगड़ियो पो। ज्यूं ही बैलेंस वगड़ियो, ने ओ मुंडो भागो मारो ने अनोरो। ने मारी तो टोंग भागी, था काकुर तो ही घणी नी लागी, बाकी मार तो अबे लागे 6 महीना मौसमी निकली। अरे मनी ठा पड़ियो जण मैं हाथों हाथ आई, मैं कियो घर रा काम तो पसी पा वई, हाथा पूछने आओ काकी सारी। बई थे तो हासा हेटा पड़िया, बई लागी घणी ने टोंग ही भागी ने अबे बुढ़ापा में थोड़ तो देण वे, अबे तो वेरे अतरो नी दुखी, बाकी विजू जी उम्र वई ज्यूं घणो दुखी, अबे को करो। अरे दुखे तो अबे ही घणो रियो, पसे रो तो पसे देखो, बाकी अबे घणो दुखे रियो। वाह काकी सा, अबे दवाई गोली लई जो डॉक्टर कियो ज्यूं, ने घणी चिंता नी करनी, चिंता में वेरे पा हुकी जो, ध्यान राखजो। वा मैं जाऊँ, मारे काम घणो पड़ियो है। सासू जी, जी तो होरो है के? अबे ई तो दुखे तो कोनी के? बीनणी, हैंग वातो पसे करजे, तू एक वड़ियो कर पहला। ओ सासू जी, थोन तो मौसम पड़ियो पड़ियो नी, जख नी, टोंग तो भागोड़ी मन वड़िया लार लार कुण फरी? ने कोई जरूरत है, कोई काम करे जरूरत कोनी, अबे वाड़िया रो काम ने जावा रो काम वेबो करी, थे तो हुता रो। अरे बीनणी, पहला पूरी बात तो हुण, वसे वसे लपका लेवे आवे रे। सासू जी, मैं तो जाऊला कोनी वड़िया लारे वटे काम करावा ने, घर में घणा ही मेहमान आवे रे, एक आवे ने एक जावे, कितो करूं मैं एकली? अरे बीनणी, लपका कम कर ने बात हुण। वड़ियो अन वास्ते करनो के कोई मनक आवे वनोन केवणो के मैं कीकण हेटी पड़ी। हैंग मिनक आवे जो आई ने पूछे, ओ कीकण पड़िया ने ओ यू कीकण वेगो ना यू कीकण टोंग भागी ने, विनो ने हैंगो ना ठेठ रामायण बतावणी पड़े। अन वस एक वड़ियो कर आगो, मैं तो आगी थाकी वियोड़ी, मैं तो हुदी परेशान वियोड़ी, मार तो दुखे ही घणो, बोली जी कोनी, मिनकोन बतावणो पड़े कीकण को पड़ी। तू वड़ियो कर आगो, पया लागी तो लागी, मैं दे दूं 500 रुपया। वाह, वाह सासू जी, इन वास्ते मेरे वड़ियो कुण करे? मन लागे तो माथा नस मत लागी है। थू चुप रे बीनणी, लपका मत कर, एक वड़ियो कर पो, परेशान वेगी मैं तो। आवे जनो नी ठेठ बतावणो, कीकण वियो न, कोई वियो न, कीकण एक्सीडेंट वियो न। अरे मारे जीव ने दक कम वियो जो हैंग दन मने एक्सीडेंट ने याद आवणो, मन तो वो याद आवतो ही मन तो डर आवे, रूंगटा खड़ा वे, ने वेरे हैंग दन कीकण वियो, कीकण वियो। मन लागे मेहमान हाथा पूछा नी आवे, तंग करान आवे। तो सासू जी, थे बताओ ही क्यों ठेठ, यूं कहनो नी कि ढोंडो आगे आई गयो तो नीसा पड़ गया। ए वगर अक्कल री बीनणी, था करती वतो दिमाग है। मिनको न्यू को कि ढोंडो आगे आई गयो, नीसा पड़ गया। जे कई आंखें फूटोड़ी हती को देखे नी आलीस तो कोई। ढोंडो आगे आयो जो पहला नंगे नी आयो कोई, कितनी बातों करी। ने वेरे था होरो जी भूंडो लागी कई ए रे, इनोन गाड़ी लावणी आवे कि नी आवे। मैं मार धणी भूंडो लगाऊं के? भूंडो लगे को बात है, पूरी बात हैंगन थोड़ी बतावी जे। मिनको तो कोई होश बो करे। थू तो मन लागे मां बेटा रे यूं ही भूंडो लागी। थू तो भाई को ठा कट केड़ी लार आईगी, मां बेटा रे करम फोड़ दिया। वाह सासू जी, अबे घड़ी पलक हुई जाओ थोड़ी दूर। अरे बीनणी, कोई घड़ी पलक हुवे है, एक थोड़ी आंख मले के कोई न कोई आई जाए। कीकण हो ने कटने लागी ने। अरे आवो तो आवो, एक तो आई आई तंग करे, कतरी वगत पूछी कोई वियो ने कीकण वियो। ने आवे ही वेरे कोई लेने, केला लेने आवे। यूं नी के कोई दाड़म लाऊ के कोई अम्बा लाऊ के, केला वेरे कुण खावे? केला लई लई ने ढगला कर दिया, सस्ती वाला में काम निवोड़े। ओहो भाभी सा, यूं कीकण पड़िया थे? ले बीनणी, केला माय मेल पा। अरे केला री कोई जरूरत थी, केला वेरे कने खावणा, ने केला लई लई ने क्यों ढगला करना? ए बीनणी, यूं करजे, तू काले एक ठेलो पो लगाई जे, काले काले हैंग केला पा वेच जे। अट को करे केला, हैंग आवे जो कोई केला लेना आवे, केला लेना आवे। पर बाजार में कोई दूजा फ्रूट मिलना बंद वेगा के? सासू जी तो मजाक करी रिया, बुरो मत मानजो। अरे अन टाइम में मजाक करनो जरूरी वे, जन थोड़ो दर्द महसूस नी वेवे हो, जन मैं इसके ना थोड़ा मजाक करता रहना। अरे भाभी सा, थे यूं पड़िया कीकण? कोई कुत्तो आगे आयो, कोई मिनकी आगे आई के कोई कीकण कोई वियो? अरे काकी सा, कोई वियो के ढोंडा आगे आई गया के जणू। ढोंडा आगे पसे आगे जाइने रस्ता में म्हां गया, रस्ता में आगे आयो मोड़, मोड़ आयो, एक अंधाधुन गाड़ी हलावे, वो को ठा कठ कोई देण हेती वने, कठ की धुन में हालियो, जको आयो रॉन्ग साइड में, रॉन्ग साइड में आईने बसे ठोक्यो, जो म्हां तो तोई वसिया न अटने गया। अटने आई गयो वो एक ढोंडो। वन ढोंडा ने वसावण चक्कर में ए अनोर गाड़ी थोड़ी स्लिप वेगी के, जो पसे मैं पड़ी उसले ने, जो आ टोंगड़ी भागी। ओ भाभी सा, जे थे को गेला हेता, घरू सीख वी जण थोने ठा है, इतो बूढ़ा विया थोने ठा पड़नो सीजे कि सीख वे जण घरू बारे नी निकलनो। पसे थे घरू बारे गया ही क्यों? रुक जाता 5 मिनट, ढब जाता। अरे ओ घणो ही कियो इन्होंने, 5 मिनट ढब जाओ, मोनिया कोनी, तो पछे गया पा। अरे यूं कीकर नी मोनिया, थोने ठा वेणो सीजे, सीख वे तो घरू बाहर जावीजे कोई। अरे मने हेंग ठा है तो वठे जाऊं ने मां टोंग भाग जाई ने, तो मने शौक आई रियो तो, जो मैं के सो भागती, जो गी वठे टोंग भगावण। मने वठे को शौक आई रियो तो कियो नी, सीख वेगी ने नी ठा पड़ियो ने ए वीर वेगा ने गया पा। अब पछे इतरो कोई, वेगी जको वेगी, वेवा वाली ने कुण रोक सके? सासू जी मजाक करे रिया थे, यूं बुरो मत मानजो। लाओ मने केला दे दो, ने बहुत है, मैं सा वणाई लऊं। अरे ना ना बीनणी, काम घणो पड़ियो घरो, मैं तो उठ हवार ने आईगी देख, माऊ तो रियो वीजो कोनी, थाऊ जी टोंग भागी, मने ठा पड़ियो, मैं तो हाथों हाथ हुण आई, हेंग काम छोड़ने आई। मने लागे था जेठोणी नी आया वई, है नी ओ भाभी सा? मैं आई रस्ता में जण मैं कियो के कोई थो देरोणी रो पग भागो नी, हालो न मिलन। जो कहे के मैं जाऊं, अबार फिर जाऊं, टाइम मिली जण जाऊं। हाँ तो काकसा, टाइम मिली जण आई जाई मोटा मम्मी, थे क्यों देण करो, वे तो आई जाई हाथा बुझा ने। ओहो, देखो ने अना वीनणी सा ने अना मोटा हौजी रे बारे में कोई नी कहवणो। जो हौजी तो वे ज लागे। हाँ, वनार खिलाफ कोई नी हुणनो वे। को आई जाए, हेंग मिनख आई आई जाय रिया। यूं नी के हाथा पूसा नी जो, टाइम वेर को नी मिले। एड़ो पछे को काम है वनार घर में। अरे वे तो कह रिया था के हुलो ही सियो टोंग भागी, कम से कम घर में बैठा तो रही, नी तो इन घर, उन घर, उन घर, इन घर, मिनकों रे पंचायत करता फरबो करे। थन ठा कोई केवे कि मन तो घणी चिंता वेवे भाई, अब उन घर इन घर कुण फिरी न कुण मिनकों रे पंचायतो करी न, मन रोटी भाई के नी भाई, अब मौसम हुतो हुतो न कोठा भाई के नी भाई। कोई मां जेठोणी यूं कह री थी? अरे मन तो ठा ईज तो, वने तो मजो आयो वई के टोंग सो भागी। वा तो भगवान ने प्रार्थना कीधी वई, मन लागे नाळेर वधार ने आईगी वई अजे तक तो जाइने। कोई सासू जी, कोई को रे यूं? एड़ा काम में वेर क्यों नाळेर वधारी? क्यों कनी टोंग भगाई? कोई शौक आवे वनोन कनी? ओहो बीनणी, थने थारे वडी हऊ रे बारे में कोई नी हुणनो वे। थू वनोर चापलूसी घणीस करे लागी आजकल। नी वे जापरी वनो कनी वटीस रेजे। अरे सासू जी, मैं वनोरी बात नी करूं, मैं हर कनी बात करूं रियो। थे तो है जन टाइम वे ज्यूं बोलो, थोड़ो ध्यान राखो करो। ने थोन को लागे, ए देखो, ए थोने इन कह रिया के थोर जेठोणी यूं कियो ने यूं कियो, ए फंस जाइन नी कही वटे के थोर देरोणी यूं कही, तो बार पछे के लड़ाई वई नी, कुण डाण करे? मौसम पड़े पड़े थोड़ी शांति उबायो के, मौसम पड़े पड़े लड़ाई करो थे। मार तो आगी पास करार कोई आदत कोनी, मन कोई शौक ही कोनी, मैं तो जाऊं री मां घरे।